मोला लव होगे, बहुत ही अच्छा पिक्चर हे। अउ आजकल के लड़के मन जो लड़का से प्यार करथे अउ धोखा दे देथे लड़का, ओखर बारे में एमे जो बताए गए हे, है ना। तो आजकल के लड़की ला भी सतर्क रहना चाहिए अउ लड़का ला भी सतर्क रहना चाहिए। ए नहीं बाबू, तुंहर मन के बाप हों बेटा। कैसे लगिस भैया मूवी ह? बढ़िया लगिस हे। काकर एक्टिंग सबसे जोरदार लगे हे? काकर एक्टिंग, सबो झन कलाकार अच्छा हे यार। एक बात बता विशंबर, तैं पैदाइशी कमीना हस। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमन मन आयन छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के बहुत उभरते हुए हमर तिरांजलि मैम तीरा। मैम, सबसे पहली तो मूवी करे हो आप मन, अतना सारा एल्बम करे हो, नई कहांव I love you से मनीष स्टार के साथ जो आए, वहाँ से मैं आप मन ला जाने हूँ, वो वहाँ से फॉलो भी करत हूँ आप मन ला। जी, जी। तो मतलब वो एल्बम मतलब शूट होथे, वहाँ से लेकर मतलब एल्बम के बात तो बाद में करबो, मूवी में काम करे के एक्सपीरियंस कैसे रहिथे? मूवी में काम करे के एक्सपीरियंस बहुत जबरदस्त रहिस हे मोर, काबर कि मोला कुछ नहीं आत रहिस हे, आत रहिस हे, बट मोला डायलॉग याद नहीं होए, तो डायलॉग याद करना सीख गयो मैं एमे। और बहुत सारा चीज सीखे हों, नया नया चीज सीखे हों, एक्टिंग करना सीखे हों, नया नया एक्टिंग सीखे हों। और इस मूवी में लगभग मैं सारे इमोशंस ला जिए हों, जितना भी इमोशंस होथे, रोना धोना, खुशी होना, शॉक होना, सारा चीज मैं करे। हमेशा से मतलब नया लोग मन के जानना के मतलब ये उत्सुकता रहिथे कि नया नया जो चेहरा मन आथे, मतलब उमन कहाँ से आइस हे, कैसे टाइप मूवी मिलिस हे, कैसे टाइप मेहनत करिस हे, और मतलब अपन जर्नी के बारे में थोड़ा सा बता। ये मूवी मोला सोशल मीडिया के थ्रू मिले हे। मतलब मैं इंस्टाग्राम में रील्स बनात हूँ, मोनोलॉग्स या नॉर्मल लिपसिंग रील्स, तो ओकर थ्रू ये रील मिलिस हे, सॉरी, ये मूवी मिलिस हे। और ऑडिशन लिस हे, फिर मैं सिलेक्ट होए हूँ, फिर ओकर बाद मोर वर्कशॉप होइस हे, फिर हमन मूवी करे हन। मूवी के नाम हे मोला लव हो गे, तो आप मन ला भी कभी अभी तक के जीवन में लव होए हे कि नहीं? मोर दोस्त के सवाल रहिस हे, पूछ। मूवी में तो हो गे हे। रियल लाइफ में भी बचे हे, रियल लाइफ में नहीं होए, खोजत हों एक आध झन। देख लो भाई, जो जो भी कमेंट करना चाहता है, यहाँ पर स्वागत है। मतलब एक चीज पूछना रहिस मूवी के बारे में कि मूवी ह मतलब समाज मन ला का टाइप संदेश दी। और छत्तीसगढ़ में देखे गे कि बहुत सारे लव वाला मूवी आथे और खुद ये महीना में पांच ठो लव वाला मूवी आने वाला है। दो ठो आप मन के, दूसरे अभी तीन ठो आने वाला है। तो मतलब ये वाला लव वाला मूवी ह बाकी फिल्मों की तरह कैसे कंपेयर होही और कैसे आगे बढ़ही, एकर बारे में बताते हो, समाज मन ला का चीज नया देखे बर मिली? देखो, एमे कोई संदेश तो दे नहीं है ना मना, बट ये मूवी में एक मनोरंजन वाला मूवी कि आप अपन फैमिली सन, दोस्त सन, लवर सन आके टाइम स्पेंड कर सकते हो। काबर कि अभी के इतना टाइम ऐसे हो गई, कोई काकरो सन टाइम स्पेंड नहीं कर पाते, फैमिली सन टाइम स्पेंड नहीं कर पाए, ना दोस्त सन, ना लवर सन। तो आप अपनी मूवी से एक टाइम स्पेंड कर सकते हो। और ये मूवी में बहुत सारा नया नया चीज देखे ल मिली। अपन ला दोस्ती के बारे में जाने ल मिली, जो एक पक्का दोस्ती रहिथे। अपन ला बाप बेटी के रिश्ता के बारे में जाने ल मिली, रोमांस के बारे में जाने मिली, और बहुत सारा चीज जेकर बारे में आप मन एमे देखो। तो मोला लगथे कि हमर मूवी थोड़ा से अलग है और बहुत कोशिश करे हन अलग बनाए के। तो वो तो हमला पता है कि अलग है, लेकिन आप मन देखो तो आप मन ला लगी, पता चली कि अलग है कि नहीं। अभी हमन मन आए हन मोला लव हो गे के हमर लीड हीरो। भैया, सबसे पहली अपन बारे में बताते हो, काबर कि आपके अभी उतना फेस वैल्यू ज्यादा झन जाने नहीं आप मन ला। अपन मतलब परिचय थोड़ा इंट्रो टाइप देते हो कि कहाँ से आए हो, कैसे टाइप मतलब संघर्ष करे हो जो यहाँ तक पहुँचे। सबले पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है आयुष राजवैद्य और मोला लव हो गे मोर पहली फिल्म है, रिलीज हो गे है और रिक्वेस्ट करत हूँ देखे बर आओ। मैं रायपुर छत्तीसगढ़ से हूँ। आप मन मतलब कैसे सोचे हो कि ये लाइन में आना है करके, और मतलब जो चीज ला सोचे रहिथन, सपना देखे रहिथन, वो चीज ला अपन आंखों के सामने में पूरा होते देखना मतलब कैसे टाइप फील रहिथे? बहुत ज्यादा एक्साइटमेंट रहिथे। और एक दिन पहले तो नींद घलो नहीं आए, काबर के मैं कल रात को सोए नहीं हों। मोर दिमाग में यही चलत रहिस, का होही, कैसे होही, का रिएक्शन होही। और भगवान के दया से बहुत अच्छा ऑडियंस के रिएक्शन हमन ला मिले हे। और ये फिल्म मतलब एक्टर बने के मोर, जब मैं 4 साल के रहेंव तब से मोर अंदर जुनून है कि मोला हीरो बनना है, एक्टर बनना है। ओकर बाद मैं क्लास 9th में एक ड्रामा स्कूल में करे रहे हूँ, वो पसंद आइस सब झन ला। मैं घर में बताया मोला एक्टर बनना है। मोर घर वाले मन सोचिस कि ए पढ़े में बहुत अच्छा नहीं है, एवरेज स्टूडेंट हरे, त एक काम करथन बेटा, तोर जब 10th में अच्छा परसेंट आही ना, ओकर बाद हमन बात करबो। लकीली 10th में मोर 87 परसेंट आइस और ओकर बाद मैं थिएटर ज्वाइन करे हूँ। तो लगभग 3.5-4 साल मोर जो गुरु है राजकमल नायक सर, मैं ओखर अंडर में थिएटर करे हों। और ओखर बाद मैं कुछ शॉर्ट फिल्म करे हों, जेमा मैं राइटिंग भी करे हों, एक्ट करे हों, डायरेक्ट भी करे हों। ओखर बाद मैं फिल्म करत हों।